आज्ञा टे गोटे प्रश्न पचरैछन जे स्त्री रजवती मास को थरे भूमि रजवती वर्ष को थरे केउ रजवती दिन को थरे बोली करी हाथी रो चिंता का करस हम नने कहि देले हाथी परे हाथी नहीं से नहीं पद आकारे हेटा है स्टोरी टा मुई कृष्णंकर संगे भेट पड़ले से माने मते पचराबे मुई कहमे हला स्टोरी टा यहा दे आर गोटे कथा रे बजरामा अरे तोर भी भाग्य जनता माई गो आगो मोर भी भाग्य हेंता इटा विदता करी छे केंता मा पर हो अरे किया तुम्हें भी 12टा बहरू सांता हेले गो मुई भी 8टा भाई रु सांता देखो तो कणा बाबू रे आगो स्त्री रयवती मास को थरे गो आगो बरस को थरे भुई अरे के रयवती दिन को थरे जे कहि देब राधा माई निकिनी बाबू रे आगो स्त्री रयवती मास को थरे गो बरस को थरे भुई माई गो बरस को थरे भुई अरे के रयवती दिन को थरे जे कहि देब राधा माई अरे विपिन बोले कहब मत गा विपिन बोले कहब मते विपिन बोले कहब मते से तो बया रंगीर बेटा तुम्हें भी 12टा भाई सांता हेले मैं भी 8टा भाई रो सांता बाबरी तिरी रयवती मास को थरे भूमि रयवती वर्ष को थरे हेले के रयवती दिन को थरे जे ई कथा कहि देबे माई हर के कह ए बहु हेला कथा दे तातार पर खाली प्रश्न से आज्ञा जन नहीं पचरे थिले का है प्रबुधिया मनुष्य का टाकर कथा धरि ग्राम को पचरौ जन देखत जी हां ऐसे मनुष्य पिला के मनुष्य पिला संग महजी के महजी संग बूढ़ा के बूढ़ा संग पिला के पिला संग ननिले ताहले कहि दे माने का स्त्री रजवती मास को थरे भूमि रजवती वर्ष को थरे इटा तो सत कथा हेले ई सबु दिने के पर रजवती हेसी मा प्रण हां हां है छे के है छे हाथी हाथी परे हाथी हाथी बुरे हे हाथी फाती कथा छाड़ो तुम्हें जाइन छ बोले कहनी ले घर के नियो कबाट खोलो ए ननी कहि दे मा ताहले जते बेले आसीतिनी से आज्ञा को खाली उत्तर कहितली स्टोरी टा नै बुझेई हेले इहादे बुझेई करी कहि दउचे नै का स्टोरी के धरी कहि दियो आर्थरे कहि दउचे स्त्री रजवती मास को थरे भूमि रजवती वर्ष को थरे हेला सबु दिने के रजवती होइचे बरी करी पत्रे थिले कहि दे माने का आर धीर मने सुन गो आगे मोर मोहन गो ए कामरो कानन कथा कृति बासबेनी गो दत्तंकु मारी नगो सोगिरे पार्वती माता महादेव आसी गो उठाई बामते पार्वती कहंती बाणी सतरे कातर गए मोहेश्वर सतरे कातर गए मोहेश्वर दियमी पीबी पानी महादेव दियमु पीबी पानी गो तारपरे केनता हैचे जते बेले सेई मां पार्वती माता गटे दैत्य को संहार करी आसी करी निद्रा जाइछन सोईचन सोसरे कातर होई करी महादेव जते बेले उठे जन तांगर तंटी सुखी जाउछे सेई टाइम रे महादेव को पानी मागली हेले महादेव केनदा करी पानी देले तांको जानिछ आर त्रिशूल मुनरे पर्वत बितारी जे बिंदु घत निर्माणिले पार्वती मुखरे जल समर्पिण जे पार्वती तृप्ति लभिले आत्मलिंग एक सखी जगह रेण गो प्रतिष्ठा करिबा पई
ବୃଷଭ ହସ୍ତରେ ଡକାଇ ପଠାଲେ ସର୍ବତୀର୍ଥକୁ ଯେ ସେହି ମାମୁଗୋ ସେଇ ବୃଷଭଙ୍କର ହସ୍ତରେ ଲିଙ୍ଗ ସ୍ଥାପନ କରବାର ଲାଗି ସବୁ ତୀର୍ଥ ମାନଙ୍କୁ ଡକାଇ ପଠାଲେ ହେଲେ କିଏ ଆସିଲେ আর କିଏ ନାଇଁ ଆସି ଜାଣିଛ মা বলবু অঙ্কিতা ননিল সে আমার অঙ্কিতা ঝঙ্কর মনস্কামনা পূর্ণ হব বলে আনন্দ কুমার মা দক্ষিণ কালী মা জগৎ জননী মা মহিষামর্দিনী তাঙ্কু ঘণ্ট করে রখিতান বলে আনন্দ কুমার ভগবান তাঙ্কু বুদ্ধি বিদ্যারে প্রবীণ কন্তু বলে আনন্দ কুমার আউর বারে ননিল কি আসলে কি না আসি জানিছ আর সর্বতীর্থ দেখো সেটাকু আসিলে গো ন আসিলা গো তাপরি রজবতী মুখী গইছি বইলা রজবতী মুখী গইছি বইলা গর্ব অহংকার করি গো মোহন গর্ব অহংকার করি গো ননির ও কইলা সেই গোদাবরী নাই আসলা সবু তীর্থ মানে সেই জায়গায় উপস্থিত থিলে মুই রজবতী হইছে বইলা বৃষভঙ্কর হস্তরে যেতেবেলে কহি পঠালা মহাদেবঙ্কু দেব দেব মহাদেব কেন কথা নাই জানি পারন ত্রিকালদর্শী সবু জানি গলে আর গোদাবরীଙ୍କୁ অভিଶାପ୍ୟ দেলি রে গোদাবরী তুই যেন মিথ্যা কହୁଛୁ যাই মিথ্যা বচন তো ସବୁଦିନ ପାଇଁ ଏନ୍ତା ସତ୍ୟ ହେଇ ରହିଯାଉ বইলি আর গোদাবরীকে অভিଶାপ্য দেলি সে যেন মিছ কহিলা সেতি লাগি আর তেড়ু করি জান গো সেকি গোদাবরী মা রজবতী ସବୁଦିନ তেড়ু করি জান গো সেকি গোদাবরী মা রজবতী ସବୁଦିନ বৃহস্পতি সিংহ গত যেউ দিন বা সেদিনটা শুদ্ধ স্নান লিঙ্গ পুরাণরে প্রমাণ রখিছি লিঙ্গ পুরাণরে প্রমাণ রখিছি কহে অথম বিনোগ মোহন কহে অথম বিপিন গো ননিল ও কইলা ফিরি যাবে কিনে পত্র তই মানে আগো মতে বড়া চিন্তা লাগলা না মোর মুড ফাঁ ফাঁ কলা নই তাকর কথাবার্তা শুনি করি এ বাবু মতে চিন্তা লাগানো মানে মাই গো বলি টোটি এইটা দাঙ্গা আছে নাই জান পরে হেলে এ ননি ও গুটে কথা কানা জানিছ কা কথা আমি আসো ও আইলা বেলুন হয় মাই গো বলি রড়ুচন কেড়ে কেড়ে আর রড়ুচন কি লোকজন কান্না কিলি হই আউছি সদাকা যদি টটিটুটা শুকি গলা বলে আমি দুই বহেন মরি মা আঞ্চকনি থানা পুলিশ সেবা কেতে কথাবার্তা হবা হে সবা কি কে সেবা বহুটুরি হে জানো হেলে তোমার দান আইছিলে বি ঢুকাই দিতাম ঘর ভিতরে তালা মার দেইতিমে আর তোমার দা আইলে যাই করে বাহার করামা হে মোর দাদা আছে বাহার করা কুটা করে দেবা মেরা নাই কা আর সমস্ত উত্তর শুনি রাধিকা আর মৌন হই রাখিলে কবাট ভাঙ্কিড় পশিলে শ্রীকৃষ্ণ আহে রাধিকা কুলে বসিলে